से बोली बाबा बैजनाथ की। चौबीसों घंटा नशे में रही, काम चलेला खाली गजे से। अरे सुनी ना, 24 घंटा नशे में रही, काम चलेला खाली गजे से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू करे 4 बजे से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू करे 4 बजे से। लगे न बूढ़ा भांग धतूरा खा पी के रहे निमजे से। लगे न बूढ़ा भांग धतूरा खा पी के रहे निमजे से। कहली गौरा ए बाबा रौरा दिन 4 बजे से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू कर देनी 4 बजे से। मर मिठाइया मेवा मलाई भावे न रौरा मन जी। गाजा भांग पी के रही भंगुआई छोड़ी के 12 बिजन जी। मर मिठाइया मेवा मलाई भावे न रौरा मन जी। गाजा भांग पी के रही भंगुआई छोड़ी के 12 बिजन जी। खाली न कबो मिले राऊ चिलम भरल रहे गजे से। खाली न कबो मिले राऊ चिलम भरल रहे गजे से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू कर देनी 4 बजे से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू कर देनी 4 बजे से। मिक्स बाय रिश्मा रिकॉर्डिंग स्टूडियो धामी। ओइनी राउर करेला दर्शन चली के दिनो रात जी। मानसिंह यादव पकड़ी न कृपा हे शिव शंभुनाथ जी। ओइनी राउर करेला दर्शन चली के दिनो रात जी। मानसिंह यादव पकड़ी न कृपा हे शिव शंभुनाथ जी। गावे नी गाना राउर लिखा के परदेसी पंकज से। गावे नी गाना राउर लिखा के परदेसी पंकज से। कहली गौरा ए बाबा रौरा शुरू कर देनी 4 बजे से। कहली गौरा ए